हकरो स्नान करियोड़ा ने भर है। कुत्ते थने हिरकावणी है। हाँ। यूं ध्यान नहीं, ब्याव आयोड़ो है, लाइक कहाँ कुतरा ने हिरकोड़ा। मुंडो फाड़ जाए हगलो ना बैठ रहे। अरे टाली में दिन अंत आई गई रे। मैं तो होच्यो टाली छंगजे नीमड़ा मां चाढूं तन। एक आध आदमी और कर लो, हगलो मार धांटा टेंडर लीवड़ कोनी, टेम मात काम हुजी, नीमड़ा ही छंगजी, एन मूंदणो आजी टेम मात घरे। आदमी करो। तू तो अबार के दे, भटिया खोदो जगह में एक आदमी और ले आओ। लो, पण भटिया मन खोदनी पड़ी। जण कुण खोदी, मैं खोदूं अबे। तो वो सुबह बढ़ियो मदियो कुतर भेळी करने बाहर काढो न बीने। बाहर ना लेवे, अलबत भटिया खोदो में हारो दे दे। पड़े लाई वो बींद कालो। वो करे तो है। कुतर में बड़े कुण है? थने के मजन तू के मने तो आवे धांसी, बीमार पड़ ज्यूं। मुद्रा ने केवो नी, दो कप चाय बनाई दे। हाथ टूटन ढूको, सुबह ढूको। अरे मुद्रा, दो कप चाय बनाई दे और पानी लोटो ली। गणपत चाय कितनी बने दिन भर में? के ज्यादा चाय उतरुड़ी है, मन बताओ दे काणी। क्यों हाका करे मुद्रा? ओ अबार जामी हुन ले, पछ काम कोन करे। नीठा इन पोटाई पोटाई, मैं तो जानू टाली छंग जावे, बनाई दे बच के। आज तो पा बे आया कोन, सतपाली और सुनी लियो। काई कराए भाई, आ जाए, बे कुंकू पत्रियां बांटन गया है। वाह भाई, आ जाए। पापा। हाँ? मारी बात हुणो। था है ना, दो लेबर लियो। मारू बा कुतरड़ी ऊपर कोन हिरकाई जे। पूरो कंपल्टो खावे थान ध्यान है, मारो डील पूरो ऊपर जावे। एन पछे ओ रातो लाल उड़ ऊपर 2 दिन बाद लंगूर उड़ जाऊं ऊपर पंडित जी वास। ब्याव तो माथा माथा आयोड़ो। तू लोड मत ले, मैं पार्सल लाला ने बुलाई ले हूँ। पापा, वो पार्सल लाल कोनी, वो पार्लर लाल हुए। पार्लर केवो चाहे पार्सलर केवो, एक ही बात है रे। ला बेटा, मन दे दे चौक नी मधु, मैं हिरकाई दे फूटी। ले रे, अब नीचो आवरो, चाय बनाई लिए हूँ, पानी लिए हूँ हाथे। यार, अब गड़गड़ी एल मत गई, चाय बनाओ। अब सतपालो और आई बे जणे सुनी लियो, जण बनेली चाय। यार, आधी री है दूध की थैली। तन ठा तो है ना, भैं कूदूड़ी है। आऊं बापू। हेठा बैठो था। पापा। हाँ। ए डूंड ने बेच दां काई, ऊभी हांकळे ज्यूं भूंडी कली लागे। मैं थाने मना करियो मत लाओ टटूर। इने दे दां, रोजीना किता दिन थैलियां लावां, अलबत 2 रुपया बटी अबे, तो टाणा में काम आजी, कंदोया नी दे देवां, टेंट आला नी दे देवां। मैं तो देखूं, हिरकाई दो। इन कहता बेच द्यां। आ तो हाल 2 दिन हुया बीमार हुई है, हाल तो जोर काई आवे थान, 2 दिन हुया दूध ल्यांतान, आ रोजीना दुआवे ही नी। दुआनो बंद करते ही बाहर काढो। पर थांगो शरीर करी नी, हरकत न हुजो। चढ़ ऊपरे, टाली छांग तू। छांगू। सतपाला ने मैं फोन कर दियो हूँ। सतपालो कियो मैं अबार आऊँ, आंता दुआई लिया आऊँ। काका रे भरोसे रे या भैंस है ज्यूं, थे मंगई हो दुआई काका कनो। काको मन लांतो दिखियो कोनी। माखियां रो मेल है काको। वो केरी दुआई लावे? टेम आ जाए थे दुआई लियो, भैंस ने मारो लानी है। तू पंचायती मत कर, टाली छांगा। होय, कंपल्टो भरीज करे। खाई को पूरो, पूरो कंपो। ओ, ए आई गा कलर आल। आ ढाणी है ना? आई ढाणी है भाई। ओ, ये मदन जी आंगे ऊभा है। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। मोड़ा घणा आया ने ढगलो जी। मोड़ा तो काई उधारी घणी हो। मांगण आला घणा उगा नी हो। जण मुंडे लुकोंतो फिरणो पड़े। साइडां घणी, केंग मांगण आला घणा उगा। बाकी पड़ी, काम अजी निपटाणो है। काम घणो ले लियो। हाँ, जगह जगह काम एडवांस लीवड़ो छे, बा उधारी होगी, काम मोटो टेंडर चले मांगो। हाँ, तो मोटा कारीगर हो जण। बेवो, हाँ, हेठे बेवो, मैं थाने चाय पानी लाऊं। लियो, लियो, किंग। माऊ बाहर तावड़ा में बैठा है। माऊ, गणपत जी ईद गया, दिख्या कोनी। बे तो काई भाई, टाली छांगी नी रे, जो छांगण नांखण गया बारे। ले, बे आयग्या देख, उमर गांठ कित्ती हुई। हाँ, ओ नीमड़ो छांग दिया था, यूं करो, नीमड़ा रे टोली छोड़ दो। ए टोलड़ी ने नी, नीमड़ा रे हेटी छोड़ दीजिए, जो मैं नीमड़ा ने छांग दिया। और नेड़ी रखो। वाह, ठीक है, खोल दे। तू आ टोली खोल दे। टोली खोल दूं? हाँ। ठीक है। अर पछ बा टंकी तौड़ की बळे जकी मांयने छोड़। ठीक। अर मैं जद भेन ने नीर दूं। घर मोटो है। मजूरी ताजी कर। कोई गोरो रंग कोनी दिख्यो। मर बोलियो नासपीटा घरे। छाई मुद्रा, सीकोराम छाणे कन टोपी, आ मैं काट काई कोमी राय, कुण धोई? बाई, ये तीन कोप अलग रख लेवां, ऊंच नीच की फीलिंग नी करावणी आपां के। तीन कोप ही थे साइड में रख देवां, आ मांयने पाछा और घाल देवां, पर ना अब नी, ये सिकोर आली बातां नी करनी आपां के। आ तीन कोपां ने अलमारी में रख देवां, आपां के रोज काम आजी। ले जो थां चाय। बस, मैं दे दे, ले जो, थां जची जो। लो, चाय लो। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। किसो गांव है भाई आपरो? ताई, यूपी से हम, पिछले 20 सालों से यही काम कर रहे हैं। भाई बढ़िया, कठी मजूरी करनी है, मजूरी मिले जरा अठी चोखा, कठी कमाए खाणो है। भाई साहब, किता नग है? ए, दो ही नग है, थांके मुंडा आगे। मैं भाई साहब आइटम की बात करूं। आइटम तो पन्नी जी बचाए थोड़ा दिन। अरे भाई साहब, आइटम तो हमजो जको कोनी, म्हां कलर करण खातर किता आइटम है, बाणी बात करां घर की। ओ, ये पूछे घर में है किता कमरा बसाड़िया नी? हाँ, किता कलर करनो। भाई साहब, ओ घर है, ए दो कमरा है, वो एक हॉल है। ओ इतो ही कलर करनो है। कौन सो कलर कराओ सा? कली कर द्यो, दो टूपा नाख द्यो, बल्यू बल्यू कर द्यो। म्हां कली आला आदमी कोनी है भाई साहब। म्हां के बाल्टी आलो कलर करिया करां या डिश मेटर। मत भाई, म्हारे मूंगो पड़े, म्हारे तो कली हुई। अरे ताई जी, ब्याव कद कद हुई आपरे? मूंगो पड़ी देख रे करी पड़ी कराई लो। ब्याव तो भाई देख ले, ई रोंदा ही और पन्ना है। हामी देऊं ने काई? हामी देऊं ने तो कोनी, जणा मुश्किल है। म्हां जमी घणी राख्योड़ी हाउटी। हाउटी है, बेसन काम आए काई, नहीं तो औलाद मन गन में दिखे। काई कियो? ए, यूं कियो के जमीन तो हाउटी है, जणा खर्चो तो करो दबान, कलर तो मस्त कराओ। जण कितो खर्चो पड़ी? 35 रुपया वर्ग फुट करावो ना, जणा कलर अलर सब म्हांको है। 20 रुपया वर्ग फुट करावो, जण मेहनत मेहनत म्हांकी है, माल पाणी थांको है। नी, 750 रुपया धाड़ी हूँ कर देवां काई। बोलिया ठेकेदार बननो ही को, मजूरी हूँ कर देवां। अर की हिसाब करो ये ठेकेदार ना, हाव यूं काई करो पछे। तो आपको काई नाम है? म्हारो नाम ढगलियो है। और म्हारो नाम जबरू। आपरो? अबार 2 दिन हूँ आपरो कोनी रेडी रेट हूँ मैं। अरे नाम पूछूं रे, ले लेरी। नाम, म्हारो नाम तो बगदाराम है सा। ओहो, थां तो मांग बिया जी नाम राशि निकल गया। थोड़ो हिसाब कर दो। एक ही बात कहूँ, रुपया ले 8000, मायनूं अर बारू घर चमकाई दे हम। नंबर 1। मैं रुपया भाई रे 4000 दूं लियो, कम ज्यादा मने ध्यान नहीं है। कलर जाणे थां जाणो, ठीक है? यूं कोई सब्जी मंडी है, यूं काई भाव लगे है? वाह भाई जण थां जाणो, एन कलर जाणे थां काम जाणे बेटा। मन्ने आ चीज जाए ठा को, ठीक है? ए ल्यो थां हाई पकड़ो। नहीं, नहीं, पहली थां बताई दियो। बताओ काई, थान रुपया देऊं मैं 6500। नहीं, नहीं, इम घाटो लागे। आम घाटो की कोन लागे, ले ल्यो, ले ल्यो। जण कलर मंगाई दीजो। अबार ले आऊं मैं कलर, हाथों हाथ कलर स्टार्ट कर दियो। वा जण एक काम करो थां, जिसका नंबर 1 इन घर ने धोई दो, ट्रैक्टर लारे बा टंकड़ी जोड़ स्प्रे आली, प्रेशर ताजी पावड़ियां उतार दो। आपां आज ही कलर स्टार्ट कर देवां, लियो बाल्टी। ओए, म्हाने करणो पड़ी कांई? और कुण करी, म्हां थोड़ी धोवां, धोणो थाने। ओ हो हो हो, आ तो कलर अल्लर रे। ए आयग्या भाई सुनील, सतपाल, बिना मांचो डाल दे, अरे पाणी आणी पा। काम तो आंगो भारी है यार। भारी नहीं है, देख ले। थाका मोटरसाइकिल में सफर केणो करणो है सुनील यार। मैं तो कह्यो गाड़ी ठीक ही, पण थारे ही दोराई हुई। अरे गाड़ी अब पाछी राख ली, आगला कठी जाणो हो। छोरा मुगला उगला उगला। थोड़ो छिया ही टाल, तिड़की पड़े ना, ठीक ही अठे। बैठो। पाणी लोटो ओटो लिया। ए री रू। स्प्रे वाली मशीन कांई करी आज? घर धोयो। वो तो अपना आप ही धुप जाए जे हावळ नहीं बे हो जण। थां कनूं कीं मांग्या? क्यों आड़ी गोड़ाई करो? हाँ भी। दीना तू छोड़, तू हमने एक काम कर, जा पाणी लिया, जा। फालतू में बेटा माथा फोड़ी करे दो ही औलाद। काम रुकियो सो देख। ले भाई सतपाल, अब काई करां, आगे बता के। कार्ड छपाणा है पूरा पूरा 5000। खर्चो घणो हो जी। अरे थाने काई बार है, हैं? खर्चा हूँ थां काई डरो? नी, मैं 20 दिन बट कोन हमजायो। बाई कन बैठी हळिया करे ही धान ने। मो हावळ बेवो, नेटा बेवो, समझदारी बेवो, जणा 15-15 रुपया रा कार्ड लगाया। यार 20 दिन ही मार केवा में बेचे तो जणा ए कार्ड दोबारा थोड़ी छपे। गणपत भाई, ओ घर के कलर करणो कितन दियो? 6500 रुपया दिया हूँ मजूरी का, कलर आवणो है। अच्छा, वाह भाई वाह, भाई वो करो आडी कांकड़ा, क्यों डोबा ऊंधा बोर है? ई घर रे हटकार निकल गयो हगलाई। कली कोन थी, जिसका नाम मैं टूपा मिलाए। क्यों काका गांगा करो है? घर की उम्र बजाई, दीवारां बोल उठी। अच्छा, बातां करे ही नी तो घणी करे। तू जा अपने एक कप चा पी ले जा। सतपाल, काई करां? कारीगर कियो मां कली करां कोनी, जण कलर कराणो पड़े। सही बात है, सही बात है। मैं कहूँ गणपतिया, काल कारीगर के तीमणिया लटकाओ, होना री मोहरां लटकाओ, तू लटकाई दे बाण केवणा, हैं? कारीगर दूजा मिले कोनी, चेंज कोन हुआ। ए कोई कारीगर हाथ रे फूंदा लटके आणा। ढीलू ही जू ढील लिवड़ा तीनूं मने दावे आण में बे में कर ले चला घर में चोरी हाउल रही। कारीगर कियो। जिसका नाव कली लिया तो एक कट्टो, एरीर मन गोल दे तो, छोट की धपड़ी महीने। ए छोरा दोनों करे काई है थारा? हाल ब्याव रे आडा 8 दिन पड़िया है, रगड़ना की 8 दिन में। बातां घणी करे है, लांबी लांबी फासकां घणी फेंके। बाण भाईला है री, मैं तीन चार दोस्तां पकड़ कराई दे। एटके हाथां ठीक है जियां पर्चा। पड़ी टिकरियां। सतपाल भाई, डूंगर पड़ी टिकरियां एक दिन, हाथां काई। गणपत जी है ना, खुद ही है नी, छोरा ने राखे, हाथ में फलो राखे ज्यूं। ए छोरा करी काम बापड़ा। भुगत ले यार भाई, एक दिन देख ले। काई करूं सतपाल बीरा, अब ठेको तो दिरीज गो। बढ़िया बात है, ठेको दिरीज गो जण। जण खर्चा हूँ काई डरो, अबे तो बेहूं तो बगनाला। छपाओ कार्ड पाछा, पहल के 15-15 रा, अब के छपाओ 20-20 रुपया वाला मैं तो कहूं। भी नेक दिन डबल जगह चेपो। यार अब के भी छोरा मध्या बाको फाड़, हौड़ नाव पड़ ले एक एक। पहल काले मत करी। छपाई दे दोबारा, डरनो काई। सही बात है, मैं तो कहूं ओखली में माथो चेप दीनो तो ई धमीड़ो ने अब डरने की जरूरत ही कोनी। की कोन चलण दो थे अपने आप फायरिंग आली। शुरुआत ही श्री गणेश में कार्ड दोबारा छप्या है। अब देख ले तू जीमणी दोबारा हूँ तो दिखे यार मने, डीजे ही दोबारा हूँ तो दिखे। यार भगवान थो थो शुक्र मनावे छोरा रो ब्याव दोबारा नहीं वे और की कोनी। अरे श्री गणेश काम में। वाह, प्लानिंग थारी है ना एकदम शानदार, माननो पड़ी। ओ बीरा, काई केवणी चावे, मां काई चोर आ काई? कई मोटी मोटी इमारतां रे मायने मां कलर करां शहरां में, ठीक है? लोग 4 दिन पूरो घर मारे भरोसे छोड़ परार पिकनिक पर जावे। हालो ठेकेदार कोन करणो कलर, पहला चोर बणावे। थां काम करो, थार माथ मन भरोसो है। आरी थान ठा ई है, काका बाबा है। काका बाबा है। और दूजा री काई औकात, पीठ पर खंजर अपना ही चलावे है। और हर आना टाणा ने बिगड़न में काका बाबा ही काम आवे है। जे काका बाबा में रेवे संप, तो नेड़ा नेड़ा एरिया में लोगां में रेवे कंप कंप। वाह, कांई बात की है, ई बात में अच्छा पियो। दादाजी शायर आयो, थोड़ो वंश रेगो मामे। सही है। सुणो। हाँ। चाय मस्त बणाई। म्हारे घर में हमेशा एड़ी ही बणे। आप सुंदर हो वैसे। अच्छा, किती? भारतमाला हड़क को कोई नेपो है? नहीं। तो बस थारी सुंदरता को कोई हेड़ो कोनी। अच्छा, तारीफ की वजह? आप शादीशुदा हो? यूपी तक तो माऊं नी हालीजे। नहीं, म्हां हगळा अठी रे, म्हां शिफ्ट हुगा 20 साल हूं, पूरो परिवार हमें थी। कितना भाई बहन हो थां? पांच भाई हां, चार बहना है। पिताजी कांई करे? ओई करता पापा जी काम, अब कांई बुढ़ापो घेर लियो। पांच पांच जणा माऊं तो रोटियां नी घालीजे। नहीं, नहीं, आपां अलग रे लेवां और कांई। मन बो आदमी पसंद कोनी, जको आ लुगायां खातर नी आपरा मायतां छोड़ जातो रेवे। गेल सपा थारा मजा ले, देखे कोनी, मांग भरोड़ी, मंगलसूत्र पहरोड़ो, गेल सपा ही रेवो थे तो, कीं हमज नी है। देख, लंबी चौड़ी देह, उपमा अलंकार। काम कर, पकड़ ले सीधो बुरस। काका कोट भारी लाया ने। हैं? कोट? एक म्हारी लियाओ तो पछे। भतीजो परणीजे थाने ठा कोनी, कोट री तो जरूरत पड़ी नी पछे। सही केवे रे सतवाळा, भतीजो थारो है, एकाध कोट जो दिराय दे आगो। अरे गणपत, लिया तो कोट तो, पर ओ तो कांई कोई स्टाफ वाळा हा, राते हाथ की उड़ा। मांग लाया? मांग तो कोनी लायो, स्टाफ वाळा पहराई दियो खुद ही। सतपाल, हर चीज स्टाफ वाळा कने मांग लावे। पहराई दियो सुनील जी, मैं ना दूंगा क्या, पर कोनी पहराणो, हियाळो हो हमोर ओप गो थोड़ो काळी टी शर्ट माथे। हगळा ही कियो के वास्तव में सचिव जी लागो ई ड्रेस में जणा चेप ली। बाकी मैं खुद लाऊं तो सुनील थने लारे थोड़ी राखूं। हाँ, वो तो थारे लाऊं ही हूँ हर बार कांई। हाँ, वो तो इरी लाऊं मैं, गणपत रे पूछ ले। हाँ, दिरायो। 12 साल पहली दिरायो, हाल खूंटी में पड़्यो, फाट्यो कोनी। सतवाळा, तू नौकरी लाग्यो जना एक तो मने ही दिरायो यार, जैकेट तो। वो 24 घंटा है ना, मारे ही हिराती रहे। कांई बात करे हैं? सही में ही तो। इतनी भाई की अमानत ने माल राखी, भाई वे जणा कितनी चीज री कदर करे। अमानत तो कहेंगी रे, वो तो 2 महीना फाट गयो, जो थार भाभी की है, तकियो बणा दी, जो मारे हिराती रहे वो। अब एक काम कर, थारे तो नौकरी एक और दिराय दे कनी। कौन बात है? अरे जीजाजी रो। बोल। हाँ जीजाजी। अरे की जगह है रे शहर वाळा हाळा? शहर वाळो हाळो तो घरे ही है आज। थारे हारे बैठा हगळा ही भाई, भाई अत्ता ही करां। हगळा बैठा कोनी हो, पीरू मैं आऊं। जो हगळा कानी कानी बिखरजो मती, घर ही रहीजो। नी कोला मैं घर हार, घर हा कोनी लेर गया, पर हगळा मुंडा लेर जाऊंलो। काई जीजाजी, काई ले जाओ? इन लेर जाओ, मार घरआळी ने थां तो बोड़े नाम ही कोन दियो कुंकुपत्री में, मां उठ बैठा। यार मोटी बात, 3 दिन या उडीकूं, पाछो फोन ही कोन करियो। फोन तो काई जीजाजी, मैं थान करे आयो, कार्ड आर्ड दोबारा छपावणी तैयारी चले, थां लोड मत लो, यूं गेला मत करो। गेला या कोनी, पूरो अबके हांग करूंला मैं। नहीं, नहीं, हांग हांग की नहीं करना, ठीक है? ठीक है, कोनी मैं आऊं पीरूं, हगळा घर रहीजो, मैं इनो आज फोन करियो। ठीक।